नमस्कार, जय जोहार संगवारी हो, फेर स्वागत हे आप मन के आज के मोर एक नवा ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो हे डोंगरगढ़ के यात्रा। तो आज मैं ह जावत हव डोंगरगढ़ माता रानी के दर्शन करे बर। तो साथ ही साथ आपो मन ला संगवारी हो, वहाँ के जो मंदिर हे, वहाँ के माता हे, वहाँ के जो पहाड़ी के नज़ारा हे, ओला मैं आज के वीडियो में आप मन ला दिखाहूँ। तो लगातार आप मन वीडियो में बने रहो। तो अभी मैं हूँ घर में, आप मन ला सीधा लेके चलता हूँ स्टेशन। अउ संगवारी हो, मोर ट्रेन हे 11 बजे के ट्रेन हे, तो लगातार आप मन ये ब्लॉग में बने रहो, वीडियो ला पूरा देखो। चलो चलथन सीधा स्टेशन। तो संगवारी हो, अभी के 11 बज गे हे अउ हमर ट्रेन आ गे हे। तो अभी हमन जाबो अंदर, ओकर बाद फिर चलबो सीधा मंदिर में। लगातार आप मन बने रहो वीडियो में। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो कि मैं अभी रायपुर स्टेशन से निकलत हूँ। ये रहा रायपुर स्टेशन, बहुत ही ज़्यादा खतरनाक भीड़ है। संगवारी हो, अभी हमन पहुंच गए दुर्ग जंक्शन, ओकर बाद आही राजनांदगांव, ओकर बाद फिर पहुंच जाबो सीधा डोंगरगढ़। अभी दुर्ग जंक्शन पहुंच गए ना, आप मन देखत हो। संगवारी हो, जैसे कि आप मन देखत हो कि मैं अभी पहुंच गया हूँ डोंगरगढ़। मैं अभी प्लेटफॉर्म में हूँ। अब एती बर पीछे देखो संगवारी हो, तो आप मन ला मंदिर दिखत होही, तो आप मन ला लेके चलबो, यहाँ के माहौल दिखाबो। अभी नवरात्रि के बाद यहाँ माहौल कैसे हे, तो लगातार आप मन वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, अभी हमन डोंगरगढ़ में पहुँच गए हैं, तो हमर नहाना खाना सब हो गए, नहाना हो गए। और अभी हमन जैसे दर्शन करे बर जात हन, तो एती बर सब दुकान वगैरह लगे, जहाँ से नारियल वगैरह लेथन। ओकर बाद फिर चलबो, सीढ़िया चढ़बो अउ आरती में शामिल होबो। तो संगवारी हो, अभी हमन चलथन अंदर अउ माता के दर्शन करबो। यहाँ के जो गेट हे वो 4 बजे खुलही, तो अभी हमन 10-15 मिनट वेट करबो, ओकर बाद फिर सीढ़िया चढ़ाई करबो। अउ संगवारी हो, एती बर जैसे कि देखत हो कि प्रधान कार्यालय है माँ बमलेश्वरी मंदिर ट्रस्ट समिति डोंगरगांव। अब एती बर देख सकत हो, बहुत ही सुंदर व्यवस्था करे गे हे। नवरात्रि में बहुत ज़्यादा भीड़ हो जाथे करके। तो आगे चलथन अउ देखथन हमन ला प्रवेश कहाँ से मिलही। संगवारी हो, अभी हमन एती से ऊपर जाबो, अभी गेट बंद हे, तो गेट खुलही ओकर बाद जाबो। अब एती बर नीचे में कुछ सूचना वगैरह लिखे हे, जेला आप मन पढ़ सकत हो कि जो बमलेश्वरी देवी हे, ओकर गर्भगृह में 3 किलो स्वर्ण से सुसज्जित करे गे हे। आप मन वीडियो ला रोक के पढ़ सकत हो। अउ अभी के माहौल आप मन देख सकत हो कि 3:45 होए हे सुबह के, सब अभी आरती में जाए बर, तो अभी हमू मन ऊपर में जाके बैठथन, फिर चलबो। तो संगवारी हो, देखत हो कि भाई मन भी सब दूर दूर से दर्शन करे। जयकारा शेरावाली दा। जय माता दी। सब बैठे हुए हैं मंदिर प्रांगण में नीचे में। अब अभी गेट बंद है, क्योंकि बोलत हे कि 5 बजे गेट खुलही, तो हमन 5 बजे तक वेट करथन, ओकर बाद फिर जाबो ऊपर। जय माता दी, जय माता दी, जय माता दी। संगवारी हो, अभी गेट खुल गए, तो अभी हमन चलथन सीधा ऊपर, अउ ऊपर के माहौल देखथन। आप मन ला जो मंदिर के गेट खुलही, ओला दिखाबो। बमलेश्वरी माता की। प्रेम से बोलो, सारे बोलो, मिलकर बोलो। संगवारी हो, तो फाइनली 5 बजे बमलेश्वरी माता मंदिर के गेट खुल चुके हे। अब देखत हव आप मन ऊपर से नीचे के नज़ारा। अभी हमन जात हन ऊपर, लगातार वीडियो में आप मन बने रहो। संगवारी हो, तो अभी हमन आधा से ज़्यादा सीढ़िया चढ़ चुके हन। माता के मंदिर ज़्यादा दूर नहीं बचे हे, जाबो, आप मन ला दर्शन कराबो। लगातार आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, हमन पूरा सीढ़िया तय करके अब हमन फाइनली ऊपर पहुंच गए हन। पीछे देखत हव नीचे बहुत ही सुंदर नज़ारा है। और अभी बहुत जल्दी पहुंच जथन हमन माता के दर्शन करे बर। बोल जगत जननी अम्बे माता की जय। बोलो माँ शेरावाली की जय। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। जय माता दी। बोलो पहाड़ा वाली माता की जय। त संगवारी हो, आप मन घर बैठे पहाड़ा वाली माँ बमलेश्वरी के आप मन दर्शन करो। कमेंट में संगवारी हो जय माता दी जरूर लिखव। हमन आप मन बर अइसने नवा नवा वीडियो लात रहिथन। आप मन एकदम आराम से माता रानी के दर्शन कर सकत हव। अउ एती बर सब भक्त मन के भीड़ ल देखो तो भक्कम भीड़ लगे हुए हे भक्त मन के। अउ संगवारी हो, आप मन ला हमन बार बार दर्शन करात हन, आप मन घर बैठे ही माता रानी के दर्शन कर सकत हव। अउ संगवारी हो, बहुत आराम से यहाँ दर्शन करे ला मिल गे हे। अभी सुबह के बजे हे 6:30, जस्ट अभी आरती होइस हे, ओकर बाद के नज़ारा आप मन ला दिखात हन संगवारी हो लगातार। तो संगवारी हो, आप मन आज के माहौल देख सकत हव। अभी मैं आ गया हूँ ऊपर, अभी जस्ट आरती होइस हे, देखत हव। अब एती सब बैठे हुए हे, सब भक्त मन आराम से। तो संगवारी हो, मैं आप मन ला आज के एती माहौल दिखा देता हूँ ऊपर से। बहुत ही जबरदस्त लगत हे। आप मन ऊपर से देखा हो, घर बैठे माता रानी के दर्शन करे हो। अब एती बार माहौल आप मन ला भी दिखा देथन, बहुत ही जबरदस्त लगत हे। पूरा चारों मुड़ा बहुत ही जबरदस्त माहौल बने हुए हे। और एती बार देखो तो सब श्रद्धालु मन बहुत ही ज्यादा संख्या में आए हुए हैं। तो जैसे कि आप मन देखत हो, लगातार वीडियो के माध्यम से माता रानी के दर्शन करे और ऊपर से आप मन ला नज़ारा घलो दिखाएन। तो अभी जैसे कि देखत हो कि सब नीचे उतरत जात हे सीढ़िया से, अउ बांधे हुए सब बहुत ही अच्छा। संगवारी हो, आप मन देखे हो कि एती बर से सब इंस्टाग्राम रील्स स्टार मन एती आके रील वगैरह बनाथे, जेती आप मन ला लेके चलथव। अउ एती से आप मन ला भी माहौल दिखाहूँ, बहुत ही जबरदस्त लगी संगवारी हो, फोटो शूट वगैरह बर भी बहुत अच्छा है। कई तगड़ा माहौल लगा संगवारी हो, देखो पूरा लाल पट्टी बंधाए हुए, जय माता दी वाला। अउ एती से आप मन ला दिखा देथन संगवारी हो, आप मन एती के माहौल देखो, बहुत ही जबरदस्त सुंदर नज़ारा लगत हे अपन डोंगरगढ़ के। अउ एती बर भी बहुत बड़े बड़े पत्थर वगैरह है, तो आप मन ला लेके चलथन सीधा वही साइड। तो संगवारी हो, अब हमन चलथन ऊपर अउ देखथन ऊपर के नज़ारा। एती बर भी सब फोटो वगैरह खिंचात हे, जैसे कि देखत हो एती। एती बर भी कई तगड़ा माहौल हे। सब भाई मन फोटो वगैरह खिंचात हे, बहुत ही सुंदर तगड़ा माहौल हे। अभी मैं आ गया हूँ संगवारी हो सबसे ऊंचा ओती मंदिर में। भीड़ ला देख सकत हो आप मन, मैं नीचे में आ गया हूँ। एती बर देखा, बहुत ही सुंदर नज़ारा लगत हे, चारों साइड पूरा भक्त मन के सैलाब उमड़े हुए हे। संगवारी हो, तो मैं अभी आ गया हूँ जहाँ से उड़न खटोला ऊपर नीचे जाथे। पीछे देखत हो कि उड़न खटोला लगे हुए हे, तो आप मन ला दिखाथन, आप मन देखो संगवारी हो, यहाँ से उड़न खटोला ह ऊपर आथे जाथे नीचे। बहुत बड़े बड़े मशीन लगे हुए हे। ये अभी एक ठो आवत हे, आप मन ला दिखा देथन, एक ठो आगे। अउ एती बर दिखाबो त एती बर आप मन लगातार देखो, अभी ऊपर जात हे अउ नीचे जात हे, देखो संगवारी हो। कई तगड़ा लगा संगवारी हो, उड़न खटोला देख लो, आप मन घर बैठे दर्शन करो। तो संगवारी हो, मोर वीडियो ला पूरा देखे बर बहुत बहुत धन्यवाद। आशा करता हूँ वीडियो आप मन ला पसंद आइस होही। अगर वीडियो आप मन ला पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करहू, वीडियो में कमेंट करहू, वीडियो ला ज़्यादा से ज़्यादा शेयर भी करहू संगवारी हो। और अगर अभी तक आप मन मोर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन में ऑल में सेट कर दो, ताकि हमर अवइया नवा वीडियो के नोटिफिकेशन आप मन तक सबसे पहली पहुँच सके। तो चलो संगवारी हो, बहुत जल्दी मिलथन। जो नीचे में बमलेश्वरी माता हे, ओकर अभी तो वीडियो में आप मन ला दिखायन कि जो पहाड़ में हे, ओला दिखायन। अब नीचे वाला दिखाबो नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय माता दी।